नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही सरलाही जिला के गुड़ैता में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com। हमारे पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करते हम नूर आलम बादशाह। सरलाही में जंगली हाथी के आक्रमण में पड़ के एक जना की मृत्यु भइल बाटे। रामेछाप लिखू तमा कोसी घर भइल सरलाही की हरिवन नगर पालिका 7 ताइवान रहेवाला 18 वर्षीय शिव प्रसाद दाहाल के आज सवेरे हाथी के आक्रमण से मृत्यु भइल बाटे। जानकी नगर के जंगल में सवेरे घास लेवे गईल बेरिया उनका के हाथी आक्रमण कैले रहे। हाथी के आक्रमण से एक जने घायल भइल बा लोग। घायल के स्थानीय अस्पताल में इलाज चल रहा बाटे। सब डिवीजन वन कार्यालय जानकी नगर के सहायक वनोत्कृत विनय कुमार शाह ई बात बतैले बानी। सिरहा में प्रतिबंधित लागू औषध सहित 2 जने पकड़ाव पड़ल बाटे। सोमवार के रात 2 जने सवार रहल मोटरसाइकिल में लागू औषध लिया रहल गोप्य सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय लागू औषध नियंत्रण ब्यूरो शाखा कार्यालय गोल बाजार समेत के टोली से 2 जने के नियंत्रण में लिहल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनेले बाटे। सिरहा के गोल बाजार नगर पालिका वार्ड नंबर 4 स्थित पूर्व पश्चिम में लोक मार्ग के आर्या होटल अगाड़ी सड़क खंड में चेक पॉइंट थप के चेक जाँच करे के क्रम में पूर्व से पश्चिम तरफ जा रहल बाद 639196 नंबर के मोटरसाइकिल सवार लहान नगर पालिका वार्ड नंबर 21 माधोपुर रहे वाला वर्ष 21 के अर्जुन कुमार राम आ वह मोटरसाइकिल के पछाड़ी सवार वार्ड नंबर 20 हरिनगर रहे वाला 35 वर्ष के रामानंद दास के नियंत्रण में लिहल गए। प्रहरी प्रवक्ता प्रहरी उपरीक्षक रविंद्र राज पांडे जानकारी दिले बनी। उन लोग के चेक जांच के पर उन लोग से बीच में राखल कपड़ा के बैग भीतर 3 गो प्लास्टिक के पोका में प्रोमेट साजिन हाइड्रोक्लोराइड 2 ml 487 एम्पुल डाइपेजाम इंजेक्शन 498 एम्पुल आ ब्रुपेनोफिना इंजेक्शन 490 एम्पुल बरामद भइल प्रवक्ता पांडे बतैले बानी। इस संबंध में था अनुसंधान हो रहल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनल बाटे। मकवानपुर के ठौड़ा उपमहानगर पालिका 10 कार्रा में क्रेन से किचा के एक जने की मृत्यु भइल बाटे। प्रदेश 203001 क 2024 नंबर के क्रेन से किचैला पर उहे क्रेन के सह चालक परसा के बीरगंज महानगर पालिका 30 रहेवाला 28 वर्षीय शान बाबू पासवान की मृत्यु भइल बाटे। जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के अनुसार मंगल के दोपहरिया 1:45 में बैग करे के क्रम में क्रेन से किचा के पासवान गंभीर घायल भइल रहनी। घायल पासवान के इलाज के खातिर हेठौड़ा अस्पताल पहुंचावल गेल रहे, लेकिन डॉक्टर लोग तहाँ उनका के दोपहरिया 2:40 में मृत घोषणा कल प्रहरी जनल बाटे। प्रहरी क्रेन चालक के नियंत्रण में लेके अनुसंधान आगे बढ़ले बाटे। मध्य प्रदेश सरकार स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री वीरेंद्र प्रसाद सिंह प्रदेश भीतर के अवैधानिक संस्था के कार्रवाई करके बतैले बानी। प्रदेश में स्वास्थ्य संस्था धारता नवीकरण तथा नियमन के खातिर निर्देशन देत अनाधिकृत अव्यवस्थित अनियंत्रित संस्था अविलंब प्रक्रिया में नाइला में कार्रवाई करके बतैले बानी। प्रदेश के स्वास्थ्य मंत्रालय से स्वास्थ्य संस्था धारता नवीकरण तथा नियमन संबंध में आयोजित सरकार वाला संघ के अंतर्क्रिया में मंत्री सिंह प्रदेश सरकार से तोकल निकाय से इजाजत पत्र लेवे के नवीकरण करावे के संस्था के उहे अनुसार अविलंब करावेला भी निर्देशन देनी। मंत्री सिंह प्रदेश में 148 गो स्वास्थ्य संस्था खुलल जानकारी में आयल बतैनी। अनाधिकृत व्यवस्थित नियंत्रित आ इजाजत बिना खोलल गई तो वैसन संस्था सबके आवश्यक प्रक्रिया पूरा करके व्यवस्थित करा के तोकल ढांचा में विवरण भरेला पत्रचार करला पर भी केहू से विवरण न बुझावल उनकर कहनाम रहल रहे। प्रदेश में भारी संख्या में अवैधानिक तरीका से स्वास्थ्य संस्था संचालन में बाटे। मध्य प्रदेश के स्वास्थ्य मंत्रालय में जमा 48 गो स्वास्थ्य संस्था दारता रहल उ मंत्रालय जनल बाटे। उ मध्य 19 गो संस्था नवीकरण करेले नइखे त 29 गो संस्था दारता मात्र नियम सम्मत कैले बा। नेपाल विद्युत प्राधिकरण सड़क बत्ती के खातिर विद्युत प्रयोग करके महसूल न बुझाए वाला स्थानीय तह के 45 दिन के म्याद दिले बाटे। प्राधिकरण सूचना प्रकाशन करत सड़क के खातिर विद्युत प्रयोग करके महसूल न बुझाए वाला 332 स्थानीय तह के 45 दिन भीतर महसूल बुझाए वाला समय दिले बाटे, जौना में 6 महानगर पालिका सहित देश भर के 332 स्थानीय तह रहल बाटे। सूचना अनुसार 12 परसा के अधिकांश स्थानीय तह वर्षों से सड़क बत्ती से उठल विद्युत महसूल बुझेले नइखे। सबसे ज़्यादा परसा के बीरगंज महानगर पालिका 17 करोड़ 28 लाख रुपया से ज़्यादा विद्युत महसूल न तिरल सूचना में उल्लेख बाटे। बीरगंज बाद 12 के कलैया उप महानगर पालिका 6 करोड़ 81 लाख से ज़्यादा के तीरे के बाकी रहल बाटे। ऐसे ही परसा के बहोदरमाई नगर पालिका के 2 करोड़ 34 लाख, परसागढ़ी नगर पालिका के 1 करोड़ 22 लाख, पोखरिया नगर पालिका के 1 करोड़ 12 लाख, सखो परसौनी गाँव पालिका के 1 करोड़ बिंदवासिनी गाँव पालिका के 97 लाख, ठोरी गाँव पालिका के 85 लाख, कालिका माई गाँव पालिका के 70 लाख, जीरा भवानी गाँव पालिका के 62 लाख, पका मैनपुर गाँव पालिका के 45 लाख, धोबनी गाँव पालिका
के 37 लाख, पटेरवा सुगौली गाँव पालिका के 34 लाख, जगन्नाथपुर गाँव पालिका के 8 लाख, छिपरमाई गाँव पालिका के 4 लाख सड़क बत्ती से उठल विद्युत महसूल बुझावे के बाकी रहल बाटे। ऐसे ही बारा के महागढ़ी नगर पालिका के 2 करोड़ 70 लाख, सिमरौनगढ़ नगर पालिका के 1 करोड़ 59 लाख, फेटा के गाँव पालिका के 1 करोड़ 49 लाख, कोल्भी नगर पालिका के 1 करोड़ 25 लाख, जीतपुर सिमरा महानगर पालिका के 1 करोड़ 22 लाख, देवताल गाँव पालिका के 1 करोड़ 20 लाख, परसौनी गाँव पालिका के 1 करोड़ 18 लाख, बिश्रामपुर गाँव पालिका के 1 करोड़ 3 लाख, बारागढ़ी गाँव पालिका के 91 लाख, करैयामाई गाँव पालिका के 90 लाख, पचरौतर नगर पालिका के 83 लाख, परवानीपुर गाँव पालिका के 56 लाख, स्वर्ण गाँव पालिका के 55 लाख, निजगढ़ नगर पालिका के 5 लाख तिरे के बाकी रहल बाटे। आम जनता पार्टी अध्यक्ष सांसद प्रभु शाह इजरायल के खातिर नेपाली राजदूत के तत्काल निलंबन करे के मांग कैले बानी। आज अंतर्राष्ट्रीय संबंध और पर्यटन समिति के बैठक में बोलत वहाँ के इजरायल में नेपाल सरकार से कूटनीतिक असफलता भइल बताइले बानी। वहाँ के कूटनीतिक संबंध के संतुलित बनावल न सकला पर अभी उदार में ढिलाई हो रहल बतावत वहाँ के सरकार भाग बांटा करके राजदूत नियुक्ति करला से अक्षम राजदूत नियुक्त होखे के बात बताइनी। इजरायल में नेपाल सरकार के कूटनीतिक असफलता है, कहूँ न कहीं कूटनीतिक संबंध के असंतुलित बनावल नहीं सकल। ई देश के पहले से ही युद्ध रत बाटे, दोनों पक्ष बीच युद्ध में ही रहे। वहाँ राजदूत का करके बैठल बाटे। वहाँ के में हम सुझाव कि सरकार उ राजदूत के निलंबन करी फिरता बुलावे के पड़ी। ऐसन एम्बेसडर के उस जगह कैसन बा का के था होके के परी, बाहर के बात देखा के ना होकी। सरकार भाग बंटा करके राजदूत नियुक्ति कैला बाद ऐसा होखेला, सरकार आत्मालोचित होकर क्षमा मांगे के परी। सांसद शाह इजरायल संगे कूटनीतिक असफलता बेहोर रहल कहत सरकार के आत्मालोचित होके के बतैले बानी। नेपाली कांग्रेस कोसी प्रदेश में अपने नेतृत्व में सरकार गठन के खातिर पहल करे वाला भइल बाटे। आज सवेरे सभापति शेर बहादुर देउवा के निवास में बैठल शीर्ष नेता सब के बैठक से गठबंधन में पहले ही भइल सहमति बमोजिम कांग्रेस के ही नेतृत्व में सरकार गठन के खातिर पहल करके निर्णय कैले बाटे। सभापति देउवा से गठबंधन में भइल सहमति बमोजिम कांग्रेस ही नेतृत्व में सरकार गठन करे के विषय में अड़ान लेले बाटे। बैठक बाद सूचना संचार तथा प्रचार विभाग प्रमुख मीन विश्वकर्मा गठबंधन में पहले ही भइल सहमति बमोजिम कोसी में कांग्रेस के ही नेतृत्व सरकार गठन के पहल करे के निर्णय भइल जानकारी दिले बानी। कोसी में कांग्रेस संसदीय दल के नेता उद्धव थापा इससे पहले 2 बेरी मुख्यमंत्री नियुक्त भले पर भी विश्वास के मत पावे न सकले रहनी। प्रदेश सभा के पहलका दल के हिसाब से मुख्यमंत्री बनल एमाले संसदीय दल के नेता हिकमत कुमार कार्की विश्वास के मत जुटावे न सकला बाद शनिचर के दिन पद से राजीनामा दिले बानी। कांग्रेस शुक्रवार तक भर अपने नेतृत्व न भइला में गठबंधन करके ही नेतृत्व सरकार के गठन करके वातावरण बनावेला पहल करके निर्णय कैले बाटे। कोसी प्रदेश सभा हॉल में 93 सदस्यीय बाटे। ओना मध्य बहुमत के खातिर 47 सांसद के समर्थन आवश्यक परी। सरकार गठन के खातिर आवश्यक पड़े वाला इस संख्या गठबंधन संगे बाटे। कांग्रेस 29, नेकपा माओवादी केंद्र के 13, नेकपा के समाजवादी के 4 आ जनता समाजवादी पार्टी के 1 सांसद बाटे। लेकिन विश्वास के मत प्राप्त करे के बेरिया फिर उस संकट पड़े वाला भइले बाद गठबंधन से ई बेरी राप्रपा के साथ खोजले बाटे। प्रदेश सभा में राप्रपा के 6 सांसद बाटे। राप्रपा से गठबंधन के साथ दिला में प्रदेश सभा में गठबंधन के सरकार गठन के सहज होखी। प्रदेश सभा में एमाले के 40 सांसद रहल बाटे। पैलेस्टाइन के हमास समूह के आक्रमण में पड़ के जान गए वाला 10 नेपाली के सम्मान में आज राष्ट्रीय शोक मनावल जा रहल बाटे। काल बैठल मंत्रिपरिषद के बैठक से मृतक नेपाली सबके सम्मान में आज राष्ट्रीय शोक घोषणा करे के निर्णय कैले रहे। आज देश भर के सरकारी कार्यालय आ विदेश स्थित नेपाली नियोग सब में राष्ट्रीय झंडा आधा झुकावल गइल बाटे। मंत्रिपरिषद से बैठक से मृतक प्रति श्रद्धांजलि अर्पण करत घायल सबके शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना भी कैले बाटे। बीतल शनिचर के रात इजरायल में हमास समूह से आक्रमण कैले पर 10 नेपाली विद्यार्थी की मृत्यु भइल रहे। आक्रमण बाद 1 के नेपाली गायब रहल बानी। सरकार से मृतक परिवार के 10 लाख देवे के निर्णय भी कैले बाटे। ऐसे ही अंतर्राष्ट्रीय समुदाय समेत सहयोग लेके तत्काल इजरायल में रहल नेपाली सबके उद्धार करे के इजरायल स्थित नेपाली दूतावास इजरायल सरकार संगे के समन्वय आ सहयोग में बेपता नेपाली के खोजी में तीव्रता देवे के एवं घायल सबके तत्काल उपचार के खातिर आवश्यक समन्वय आ सहजीकरण करे के भी निर्णय सरकार कैले बाटे। हमास समूह के आक्रमण में पड़ के 120 इजरायली सेना मारल गई बाटे। बीतल शनिचर के सवेरे से हमास समूह से शुरू कैले आक्रमण में कमती में 123 इजरायली सैनिक की मृत्यु भइल। इजरायली रक्षा बल के प्रवक्ता रियर एडम डैनियल हंगेरी बतावल CNN जनल बाटे। हमास समूह से कैल आक्रमण में 123 सेना सहित मृत्यु होने की संख्या 900 से ज़्यादा पुगल बाटे। रक्षा बल के प्रवक्ता हंगारी के अनुसार 50 इजरायली बंधक परिवार के सुरक्षा बल से संपर्क कैला पर भी बतावले बानी। हमास इजरायली सेना के अधिकारी सहित 100 से ज़्यादा के बंधक बनावल दावी कैले बाटे। इजरायल गाजा में कैल आक्रमण में पड़ के 600 से ज़्यादा के लोग के मृत्यु हो चुकल बाटे।
बादल खबर में मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 27 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 28, दोपहर 33 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 25 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कयल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 6:02 बेर उगल रहे तो संझिया 6:43 में बेर डूबल बाटे। बारह जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट लाइन के www.radiobadal.com। ऐसे ही सरलाई जिला के गोड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट लाइन के www.धड़कनfm.com। हमरो पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह की विदा दी। नमस्कार।